लेकिन जाए के कबा जब जान कोई टोला तब पर्दा कौन चीज के होला धारी है जे खाल हो की हम ए भौजी का करती हो रे मायो मुंह लगी रही ना कदला असगुना कदला सा भगवान नहीं खान चाहत चुप रही मम्मी जी भगवान नहीं खान चाहत कैसे ना असगुना तई करे अजी का हमरा के देखावतनी अजी चुपचाप रहो देख ले देख कर बाद में हम बहुत तानी के मायरे तो साथ दुश्मनवा से दुश्मन बनतै समार हम दुश्मन नहीं ए खिले भौजी अब हम ना जियो ऐसा मतारी के ना चूल्ही में ढक झोक देवस हां मोले दिया फूकल जला मोले दिया आई बड़ो जे फूके का दामाद के मुंह देख जा दामाद के मुंह हां देखाई ले प्यार बता देखम ना बोला ना प्यार करना रोदा करे ना जी हां तो सबके सामने काहे नहीं की बोलो हम के हई हम सासू जिले पार करी ना खाओ नहीं के पसंद प्यार हम इनका एकरा से करी ना तो होई का पूजा ई बताई होई कैसे आ गइल प्यारे जब ना करी ना हमरा से ऐसा ऐसा कतरा आइले कोई देखा तनी ना अगरबत्ती आवल ये तो दकाए मम्मी जी लइके के कम से कम मुंह हाथ देखी अरे बाप हो बाप ई तो कौन हाल में दिया साफ यहाँ के बेशरम हो गइल बनी दादा भाई का तो करत है ए मम्मी जी ए सास ने पाहुन को चलनी में मुंह देखा हां हंसी हंसी बाप रे मारो नगे के तरकारी लाके घर में रख बुझाते नहीं कि हम का बनाई का ना बनाई मिर्चाई सब सोड़त है कोई ना कह जी 100 ग्राम चाहे पाव भला के रखनी त ला के आधा किलो 1 किलो मिर्चाई रख देम कम की रोज रोज तोरा के लावत रही ये सब काम लागल मेहरारू काम नु हटुए सब देखा बर बाजार तर तर कैला सब मेहरारू काम मेहरारू लावे सर बाजार ए कन्या का जी दीदी जी का बनाओ तो हो अरे वो तने के कहनी कि बोदिया बनाई कि हई बैगना बनाई कि मुरैया बनाई कि टमाटर की सब चटनी मत कर ठीक ना का करी वहां से बुढ़ाऊ कहतवन की आजू भांटा के लिट्टी आ चोखा लगावे खातिर लिट्टी चोखा हां जाए के हटे हुआ जाए के हटे का माय जाए के हटे बुढ़ाऊ कहता ना कि जाए के बा एक कन्या एथी बटले बटले खाली लिखा पड़ी वाला करे के बाटे यही चलते बाबूजी हां ए भाई कुछ कहीं बाबूजी के दिमाग हमनियो से तेज बा ना हो हाँ, कन्या हुआ हमनियो केतनो से। सोचत रही ना एकदम में खाली का तक खाली काम करत रही एको पैठा में मत रही कही देखत नहीं खी लेकिन हमनी घर के देख एगो बाबूजी फौजी से रिटायर भइनी त जाके मास्टरई वाला धलेनी त लिख जाके आसाम कर लगनी फिर गुजरात गईनी का जनी कहां कहां का नौकरियो मिल जाला जी हां तब एक कन्या देख पढ़ल लिखल आदमी के ना कहियो बैठे के देखी दीदी जे एक बार सरकारी नौकरी क लेले बा ओकर मन है 200-250 रुपया के तोड़ता गाड़ी फेंके में ना लगी हां ना हो एक कन्या एगो तो खुशी के बात बाटे का जी बुची जी आवतनी आवतनी हां बुची जी आवतनी कहते जी ए भौजी मन नहीं खे लागत भारी देह बा त ओइसन में ना तनका एथी होखेला माने उ लखेला का होखे के बाजी हां हम कने के ए बुची बार-बार एने आवाज जाई ना करल जाला जी अति त कहत के ए भौजी तभी जो मान के अचार में कात रखा जाला बड़का नदिया पड़ना जी पार करे में काहे खाती आवत त डर लागत त बीजवा पहन ले भाई ना बुची जी उहे गंगा जी के एथी पार होखेल जाला ना तुम निकाल देवल जाला उहे कल निकाल के हाथ में ले लेबू ना त ठीक हो जाला आदमी का त फेकोइबो करला जी गंगा जी में पार होखेला जो प्रेग्नेंट रहेला त एक कन्या का जानी हम त कहियो उनको सास जानत ना होयन कह दिया एक दिन के ले दिया कि जी मम्मी जी ऐसे ऐसे कह देम देख लेम जा ऐसन कोन तनी रिक्स रहेला जन्नी नु आ भूखल ना के जरूरी बाटे कन्या हम त कहबे कहनी ही तो वे कहते के भौजी हिया से खाली कहनी ना त हंसे में कहनी लेकिन हिया के माने लग कहतनी कि नाही हां वो कहनी के जी पूछी जी मत भूखी जी पाहुन जी मत भूखी त पाहुन जी उदास मन कहतनी कि अच्छा जाए दे ना भूखिया त का हर साल कोइले बड़ी त बेचारी कब करे ना करियन त अच्छा नानू लागी यही चलते तनका पाहुनो के थी फैल बटे कौनो पर्व त्योहार उनका से बचत रहे चाहे सोमवारी हो चाहे शिवरात हो चाहे जन्माष्टमी हो तो कहे कौनो पर्व हो हाँ तब का देखत रहू हमनी के तीज कर भगताइन रही हां तीज रहे त कहत रहे कहती जाता कहती कनेवा की कनेवा के पूछी जी ए भौजी हमहु करी हम कहना भगनी हमारा विश्वास ना रहे कि बिटुइया तीज कलिहन पहिला मटे लेकिन उनकर सास कहत रही एकदम टोना टोना बाड़ी या कोनो दिक्कत नहीं कोनो प्रॉब्लम नहीं दिन भर में के है लिखात रही नहीं के मुंह चलता ही रहेला
ये नु कहल जाला ये बचिया के अपना बाप होकेला तो सब बुझा जाला है। अहे माई अरे वो सब छोड़ी कनी बुढ़ाऊ के कब जाए के बाजी लिट्टिया चोखा के बारे में नहीं सोच दो और जल्दी अथी कर द हो बनावे आटा सान त बन के ना हां छनाई नहीं अंगारी आवा पका। हम जाता नहीं एक चंगेली तो गोल पे कने मंगाई बड़ा का वाला ई ना होई ऐसे ये तक होई हतना परिवार वाली लिट्टी चोखा में ना तो ठीक है बाटे जाता नहीं अथी करे आवा लाल के बोझ तनी अगना में आ टमाटर भांटा आलू ओही में डाल तनी पाक जाई और ओही में लिट्टी से कहा जाई आ चलो कर ना तो वो बूढ़ो खिसिया जाई हन त कि देखा पतो रहते हुए नहीं खिसन बनावत करत झटमनी बनवाई चली उतना दूर से चलो अभी चले के उतना मन नहीं करत जी। हम कुछ ना एकदम तर देख डले चल जाता नहीं तरौरे लेखा मार दिया बा मैं कुछ कहा ससुराली में तो मजा आइबे नहीं करेला। बड़ा ढेर खुश लागत नहीं अरे का खुश बात ना है? हो कब जेकर सास दिलदार हो खस हैं जेकर न जब भाव हो बाड़ी सब दिलदार हो खस हैं अरे चल ही रौरा के तो मान सम्मान मिलबे करेला देखी ना नु माई तो तरहथी पर बुझा अरे लगी माई के तारा का रखी। कहे के बा तारा से ज्यादा रहला हैं? चाहत रहे किलो सेव में से ले लेवे के आ चलो ना सेव का कहता जब एक हाले सही हमारी रही कुआनिया के रिजर्व को दी ना चलल जाई तो रौरा बानी नु तो चल ना चले यही से तो मार काचड़ा भइल बा बुनी बरस के हिल भइल बा यही से तो देखल छोड़ ना देला। कितना पे मांगत रहे हाथ में दूरिया के 500 रुपया ले ली तब ले आ 500 रुपया होते तारा सुई दवाई होई तारा के कुछ फल फूल ले दम खइए पी हो शुरू के दिन में तो इतना दिक्कत होता बुझाते नहीं चलो के ना ना जाए तो बाबू जानिए जो कि माई या बाबू का सना पैदल चलो ता जानते कितना हम हैं। लोग मेहनत करते हैं लोग। गोड़ा बड़ी दुखा था फूल न गोल बा अच्छा चलो जाए तो चल जाइम हैं? जाइम त निमन से भौजी ओरी से बोलम ठीक नु अरे अब माई से तन की बहस कर लेली सरहज के का कहे के बा कुछ सिखाया जा त सीखम ठीक नु अब हम जानते लोग- बानी भौजाई तन से टेढ़े रहेली सन हम ठीक नेपुल बा काफी है तनी के हमके सिखाई हमरा के आई ने चल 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 जाई हो दादा केतना लेट भइल बा का जानी तन हे भगवान काजी चाची जी का हो कन्या? तू नहीं को भूखल आय भूखल बानी है दादा तो रौरा त मार नथिया टीका झाड़ झूर के खाड़ बानी ए कन्या बताओ बटी, आई, इस बटी। सुहाग के चीज हुए बटी, आई। आदमी काहे ना भूखी या काहे ना करी हो तू तो कुछ पहनलाऊ नहीं के बुझाता तार कुछ होइए नहीं के नहीं के का हो अरे भगवान बतावा हो हे चाची जी रवा ई कवन नया नियम खोलले बानी जी नया नियम बा हो रवा 2 साल से करवा चौथ करतानी पहले करते ना रही अच्छा तो बताओ काहे ना करी कने आई माना तने ठीक रहे वो घर तार चाचा रहन तो कहले रही अब की बेतारी कहे के कहना मिहन तो तार चाचा नहीं खन तो काहे खातिर बुढ़िया करत है तो अभी को तना दिन गोइला होइल बा हो आज ना तो काल कनिया मरद मेहरारू में केकरा में लड़ाई ना होखेला अभी केतना दिन छोड़ के गोइला होइल बा बड़ा भइल बा तो 6 महीना गोइल बा कैसे तो कहाला पूजा पाठ करम का जने भगवान के दया ले आ जइहन कुल होनिया रानी सगल कहत ऐसन गंगा में के ना मरद छोड़ देले बा तो अब का करवा चौथ करे के बुआ छोड़ के भाग गइल बा छोड़ के भाग अपना चाचा जी जब रहन त तना रवा झगड़े करत रहिनु कि ऐसे लोगवा कहत आदमी खिसा झूठ नहीं के कहले कि अनरा के देख के आंखिए फुटो अनरा बिना रहू न जाओ ए कन्या देख मरद मेहरारू में सब में लड़ाई होखेला केहू में थोर होला केहू में ढेर होला केहू के ज्यादा गलती रहला केहू के कम मानत नहीं हमार ज्यादा गलती है केहू के कम होके लेकिन होखेला ना ई नहीं खे ना ई त बात बटू जान जे कन्या ज्यादा तो भूखल बा तो तर तैयार हो जाई आइए हमरा घरे सारे लुगा पहन के बैठल बानी अब लगले जाता नहीं उनका घरवा कथा सुने जितेंद्र घरे अब जितेंद्र घर खाइबो हमारे घर आइया पाहुनो हमारा आइल बानी बुचियो हमारा आइल बिया आ कने एगो बाइसन हमरा घरवा आई बड़ पुष्पा बुची हां अच्छा आ पाहुनो जी हां तब करवा चौथ करे के सही है ना जो काम से कौन ना बुच्ची हमार कारवा चौथ कते माइयो जा अकेले का करबे जब भौजी बाई संगे संगे कर ले हम तो कने आ बुच्ची आ पाहुनो आइल बानी ओया ओया बढ़िया ले साथ दिली हा पहुना तबे न देखें त कहन ह टोलो महल में के आदमी जे नीमन बौगे आय जातनी कोने तबे न बेटा बेटी या दामाद आइल बन तबे तरवा त ना तिराइल बनी को तनी काय रो एक गोल पर कूदतानी ए कन्या कोछु कह ई सुहाग बा के हम दिल से करी ना आ जाहि दिन हम भूखी ना ना ओ दिन त अब मत पूछो केतना हमर नीचे गोड़ तार चाचा रहिन त चाची सही जी करी रौरो के भी पता हो गल होई कि आदमी की अहमियत का होला चाचा जी रहन तरवा कितना झगड़ा करत रही आज हवा तनु बुझा तनु कने ई तो बात ठीक है कहतौ कैसनो अपन आदमी रहे तो का हो लेकिन मार के गरिया के करते नु रहे जाए तो ओसे का कन्या कोनो बात नहीं हम चिंता नहीं के कर ओ आई हन देखत रहे कैसे ना आई हन अइबे नु करी हन जातनी हो कन्या ना तो लेट हो जे कने कल है अगरबत्ती जातनी दुकानिया पे तनी ले ले आई ठीक ना ठीक बा
बाप रे बाप, भाई बुढ़िया के देखा हो, जब चाचा जी रहन त करवा चौथ करते ना रही। इ ढेर दिन से देखता इनकर छाव भाव बदलल बदलल लागता। आपन मरद हइये नइखे, मरद के त मार के भगा देली, अब करवा चौथ करता। इ बुझाता कि पतिव्रता बन गइली। अब आ छोड़ा हो दादा, हम आज भूखल बानी, कुल का कहतनी ए दादा, ए करवा माई हमरा के माफ करी ह। चली हमू तनी अपन थरिया मरिया अब सजाली नहा धो के बैठिए गइली लुगा फाटा पहन के। अब का करे के बटुए। नु हाँ भैया भी पहले साड़ी उड़ी पहन के आए में लाल तो साड़ियों पहनत नहीं, साड़ियों में एगो ले बानी खेलावा ना का तू गयल ए बुची जी। हम तो ये सोचता नहीं, मान ली कि बिरनी के चाय ला भैया फिर ओही ओही कर हां चुप रहो कि ना तू आई करत रहू का चुप कई पाहुन के दर से मुछवा काहे छिलवा देले बानी जी रौरो। अरे यहाँ के ड्रामा में पार्ट खेलत रही ना, तो वही में लड़की के रोल कजन मन दोदरी तक रवानवा के मेरा रुआ कौची मन दोदरी ना मतलब उहे बनी ना। देख भाई लड़की वाला अंश मत आ जाता जरा त बिना से लिखल बा जान जाई। लड़की वाला अंश रही तो होई कहां से आई? मतलब अभी खेलनी है तो ना के कनी ह कुछ कहीं भाई रौरा आगे कोई हार सकत टुए ए भौजी एकदम बुझा तक को सांस रुके ओतना सहे के पड़ी, खिलावे के बा मम्मी कहाए के बा तो ओतना दुख मन करता चटपटा चीज को भी खा एक खिलाड़ तो ये सनु हम कहनी ह कि मत भूखी तो रौरा कतनी भूखम हां काहे ना भूखम ए भाई अपन मरद खातिर कुछ कर मरद मेहरारू के बीच दोसर कोई के गइल बेअर्थ बा जान जाई। आज भूखल बन जा भूखी निक से एकदम पावन जी के मुंह चलनी में देखी ओकरा बाद काल तक खाई के बा कबार के कौन लुगा पहनाबू? बाटे लुगा ढेर बा मोय ढक कोरा कोरा ब्लाउज साया लुगा सब सरिया के रखले बा। भैया कुछ करवा चौथ पे देले ना तो ढेर चीज देले बा रौरो लेम का बाकी कुल हमरा कई तब की बार रौरे लोग घाटन कराता नहीं कम के जाई हुए के देले करवा चौथ का बोले लू बा ले ली का दिक्कत बटुए जानता हूं खाली का करे के बा सुनी बतिया सुनी का करे के बा लुगा फाटा पहन के घूंघट काट के चन्नी साल के बैठ जेब खाली ओकरा बात तो के अपने हाथ में बिना मुंह देखा ले बतियावत ई बात माने ताना में हमरा में अंतर नहीं खे ना। अंतर काची के बटू तू हमरा से ढेर नु लंबा पहले रौरे नु रही जो नहीं तमने ओतना अंदाजा वहां का लगावत का ना तू हंसी मजाक करे लू मतलब ओतना का अंदाजा लगावत नहीं बोली ना ए कहनी है जानतर भौजी ओ जब रही नु हम तो लाजे लिहाजे काम करे के पड़त रहे, मन ना करत रहे करे के बुझाला नु बनैले कैसे खाइन दोसर कोई बना के धर द। अब बड़ की अब भौजी कहां बाड़ी? अरे बड़ी भौजी जब गोल बड़ी फूल पत्ती लावे खातिर पूजा पाठ में बैठली तब ना जाके लाव जाई ओकरा के त पानी चढ़े लागेला बुझाला कि जुतियो में सन के करे आदत हो गइल बा आदत हो गइल बाटू तब भैया जी खूब डटले रही आयो सब जुतिया के का नौटंकी कइले रही हो। अरे खूब डटले रही दादा कह तारी गाड़ी देख के तरह माई के तरह नहीं खे भूखे के त मत भूख घर में लटासरा मत लगो। हम मार भैया जी के चिप करत नहीं जी भैया जी छोड़ दे जाए खाली मरले ना रही तने भर ए भौजी अब नहाए जाई, अब बेरा तो होते बा धीरे धीरे नहाए के पत्थर का सड़ी हमरा के दो पातर लुगा पहन हम चली हमरा भी लुगा बा से भी लेके के नहीं हरे के लुगा साड़ी पहन के ओए एक तबारी पहन ले लहा ऊपर से काहे जी जी एक सलाई की आवेली सन ना कि लहंगा पहन आजकल गली में घुमत सन के हमर लहंगा बा इया नु बा बुझाता नु के कोब खोल के नाइटी पहन ली। अच्छा पूजा पतरे निक बा और साड़ी पहन के बैठ जाई ओकरा बाद घुमम ना नाइटी पर रुक जाई रोज हमरा के उठा के ले चलो। अरे चली जी पाहुन जी के बुला दे का अब जी पाहुन जी अब काहे के बोलाओ तो कवार दी है यहाँ के ओ पाहुन जी के काम ओ कवार से पेट नहीं के भरल अभी यहाँ के नहीं हरो में कमार चाहिए कि भैया के बुला दे बोला ही बादल भैया यही बा हमारा सासू मां कहली कि कहताने आई आई पाहुन ना देखन हे पाहुन का करम महाराज रौरो हे पाहुन का करम हमरा तो बुलाए के बुला देनी आई इना देखी केने बेटी बिया केने पोतो बिया घर में। ए पाहुन जी देखी कुछ कहीं भले लेट सेट हो जाला रौरा भी आवे में कह रोले बोले में बतियाए में, लेकिन हम रौरा से बहुते प्यार करी ना जान जे। देखी एक बात कहे अब हमारा तो मन नहीं करत कि रौरा के सास कहे के मन त के कहत रौरा के कहे के मत कही सास का कहे के बा नाम ध के कही हमार एमे नाम धके का क्यों ना रहे नु तो जाने को हम करे जा कहम का त कही ना त कुछ कही ना तो बड़ी नीक लागल जाना त नहीं देख ली हम रौदे खातिर करवा चत अब बताई अब तो बुढ़ऊ हइए नहीं तो उनका कहते गांव में के मेरा भला उठैले भाई सन बुझियो कहती अरे भाई ते काहे खातिर करवा चत करते बाबू जहन हम कने रे भागल न बन खिसिया के रे कोनो मरल बिलाइल थोड़े न बन
झूठो के उनका नाम बेच के आ रौरा खातिर को इनके देनी पता कह जा बोलमुआ जी आइल बा हां बोला मुझे सजनवा ना सजना में कह हाँ। चाहे बोलमुआ कह चाहे ना, पतलू कुछो कह, कही, चाहे हम फतार कह चाहे साजन कह ना हम का जी? सजनवा रौरा के कही ना कुछ कही हमरा सजनवे कहे में निक लागेला कनी मान लो, सुनी आय। पहले सुन ली हमारा मुंह देखे के बउए पहले राउत बुझे के ना के देवे के हाँ कोनो बहाना मेहरारू के वाला फेरा में बनी हाँ यही खातिर हम पूजा- लिया गए नहीं ससुरारी की चलो यही बहाने कम से कम सांस ले हमरा ना हमरा जानू से भेंट हो जाओ सस कोई ना तो मन को अरे मार दिए तरी जान जाई बाकी देखी हैं? पूजा पाठ कर ले हम हाँ। चंदा मामा उगी हन बस गतेस करो कगरी हट जाई अच्छा अच्छा ई बताई पहले कि रउआ तो सुन ले होगा मन की जीजा और साली में प्यार ई कब सुन ले मानी कि दामाद और सास में प्यार आता उ छोड़े ना उ कुल ये नहीं अब सुन नया कहानी बनी हो नया कहानी है। इतिहास रचाई इतिहास तो सासू दामाद प्यार करेला तो? जानी अच्छा ये बताई ये रिश्ता ना तका देखेगा जेकरा पे जेकर दिल आ तब जाई हाँ, दिल ओकरा पे ले ओकर बात हो बा। जाई एमे कौन बात बा कोने हे पाऊं हैं? सुनी ना हम जाता ना तो बुचिया पूजा पाठ पे बैठे सन तो खोजे लगिया सन कहे सन त केने बिया केने ना जननी जाई सुनी हैं? छुप छुप के सही काम कर ले के बा ठीक है बा हैं? हां महाराज रउरो लागता कि छोड़ चिकन चकन भइल बनी आओ तनी हैं? ठीक है जाई कोई बात नहीं जाई जाता जल्दी फिर आई हमें जी मम्मी जी का हो कने यहाँ का रउआ कर रहल बानी अरे वैसे ही बैठल रहनी नु जाना तड़ू अरे थी आई का काला है पोला हुआ तूरे खातिर रहनी बूची जी कन्यावा वही पूजा पाठ में भिड़ल बन जा आरवा एजवा के हाथ में हाथ धके बैठल बानी बापू ई का कह तड़ू हो पहाड़ा ना दूसरे का पढ़ाई ए महाराज रउआ काई बतिएले बानी रहे तक हैं बाबूजी। ऐसा छरंग लगाओ तनी मार हम पगला पेटा गुलो लगाओ बेटा नहीं हनु हैं? बनी अरे पाहुन हवा से मत निकाली जाए मुंह में पाप एथी हो जाई का हो जाई ढेर न तो बोलो बताई। बुझाई ना ठीक ना तहारा न पड़ी हां हमरा ऊपरे पड़ी जा आई रनी पोलो तो कने बताई, पाहुन तो नहीं तू दे बताई। हे तो कने हाँ। हे तो कने पाहुन तू हाँ, दे तब तू कहल तो का के भइल बा का तो तूरे हां कहानी ऐसे आई तू से। तो का हो गइल एबे डर कौन बात बा एमे छू देनी तो का हो गइल तो लइके न बनी मतारी बेटा के जाने की रिश्ता गंदा करता नहीं है के मातारिया बेटा के ना पक्कोलो एथी मत बनी चुप रह जाई जी पाहुन जाई आइम बाद में हम ठीक बा, जाता ओइसन मतारी हम ना देखले रहनी है ये दादा आए बतावा हो अपन ही बेटी के कितना एथी करतरी अब बेटीवा जरिहन त का करी उनका बा का पोएती होकी उहे मारते खातिर भूखल गड़ी करवा चलते हैं कहां बैजा भौजी करा जा खाला पानी हो हमा करावा रतिया भूखल बानी ओ हम करावा बरबिया जी तलिया दे जती बात रे ओ भौजी कन्या धरावा हो ए भौजी दिया जरूरत रहेला कोसन त मन ओखे लागल जी जी रौरा अरे हां सब के यहाँ भूखल रहे त मना के माना कनी हाजी यहाँ के रौरे बताई हाल में भूखल जरूरी रहे त मोरत के मन रखे खातिर या इनकर मन नहीं खेमा तो खातिर भूखल बाड़ी सुहागिन नु बानी भौजी अच्छा ई ओ बताई एकरा से बड़ कौन चीज बा जिंदगी में तो सब जानता कि रवा सुहागिन बानी लेकिन रवा के अभी ना भूखे के चाहत रहल ह धराई जी धराई सोचनी है कि पर साल भूख रही ना गोरी तो सो कैसे ना भूखे ओहो भगवान रवा के दो पाता कइले बड़ा ना दोसर देह बाटे जनी सब देखा तारन दे बितानी और लइकावा के अथी होई कि ना एक दिन भर पानी का ना पियनी त दम फूल लगत एकदम हो कनी हता त कहां भाई चाची जी हां माई नहीं खेलक कहां गोरी अरे बानी वहां का ते आप देखो तो बुझाते नहीं को साफ भइल बाटे मार टीका मंग टीका हाथ नतियल घुमा के मार पेन के घुमा सबक लागेला हो सब भौजी पेन लेले सबक लागेला पर की बुढ़ारी में देखो दीदी पहले से तो करत ना रहे पहले से करत रहे ना नु देखत रहे आई अब देखा देखी सोचत है पटोन कि गीत उत गवाई हां सात फेरा होला सा तो नमके कबाऊ ना साथ छूटे हमारा लमके करिले पूजा नावा तो राये करवा माता को मुझे पिया जी का प्यार करिले पूजा नावा तो राये करवा माई रखी हो से नूरावा के लाज आग पे भरोसे व्रत हमने उठाए
करवा माई दे दो मुझे पिया जी का प्यार। ए भौजी चंदावा निकल गइलन। भागे करवा माई आइली मोरे नानाया भागे करवा माई आइली मोरा आंगना लिपावा सखी आंगना पुरावा चौका चनना लिपावा सखी आंगना पुरावा चौका चनना नाही हर में दिहली माई भाई रे भतीजावा नाही हर में दिहली माई भाई रे भतीजावा की ससुरा में निके दिहल हवे सुनर सजना की ससुरा में इनके दिहल हवे सुनर सजना लिपावा सखी आंगना पुरावा चौका चनना लिपावा सखी आंगना पुरावा चौका चनवा जा ठीक ना का चंदा निकल गइल अरे ना कोई बात करेली हट चुप रही मम्मी जी माई रे का करवा का माई पेट दुखाए लगा पेट दुखाला तो ना अपन मतरिया के एक काठा चित्र जानम ना तो औरे के मय के नाम पर घृणा होखे लगी ये मतरिया से समझ जा का भइल ह अरे हमरा उठाओ जो बुझात नहीं खे बुझात सब कोई के सब कोई का बुझा जाइयो समझ का भइल का बोल माई देखो तनी मैं हमर हार में टिकली कर के आर मंटी का पेनियन ना दामाद के देखा जाना कितना जा ई का कहत हो बाबा सखी हमरा जी पाहुन कहां बनी रे अरे माई कुछ कर ना रे हां जी पाहुन के बोलाई जब निकल गेल बच्चे पाहुन के मुंह देख के पानी पी लीही पियवा लीही पाहुन से ई का कहत नी जी जबान संभाल चुप रही ओकर ना बोलनी होय का जानता रू अरे क्या बोलत जी अपना दूल्हा के संभाल के रखी ठीक ना मम्मी जी के ना गलत नहीं गा जाता तू ये समझिया जाके आ सीधा फल बना वो जिगवा जाके है दोनों पति से हाथ में हाथ डाल के कौन सा आदमत बता ई का कहतड़ी हो ई का कहतनी दीदी जी हमरो रस के घर है नहीं कुछ सुने खातिर ए मम्मी जी ए मम्मी जी सुनी अगर एक बुची जी अगर हमरा पे विश्वास नहीं है ना तो वो अपने कपार पे हाथ धर के क्रिया धर माई धर जब साच हो तो धर धोले ये बात धोले तनी के रंग के झूठा कसम खा सकबे लेकिन हेकर झूठा कसम ना खाए छड़बू की ना खाए ना कसम के झूठ बात है खाए कसम हां हम पाहुन प्यार करे ना क्या कर बुझा हां जाता अब उनकर मुंह देखे हटा जा भाई हो दादा ओही दादा ये दादा ओए भौजी आइयो गइला का हो ओए भौजी का है रे वतन चली जी चली ना मुंह देखी चली ये सब का करत इतरे माई तू पगला गइल बैसा हां पगला को का ए चाची गे माई तोरा ये लौकल हमने हमारे घरवा उजारे के तोरा मिलल है हे भगवान ई कुल का हो ताटे कलयुग में दादा हां ये दादा हौ लइकिया हौ दो पहाता दे है बटुया ये भगवान अरे का भइलो आई हो मैया का भइले दादा का भइलो अगर ले जा कुछ होई त झोटवा हाथ के बाद साथ हो ए मुची जी अरे आता बोल जा दादा हैं अरे बतावा हो का आई हो भगवान हम तो पहली बार देखनी ऐसा सास ऐसा दमाद है दादा अरे बुचियो हां ये मैया अरे बुड़को कनी भागा जिस भागा अरे पाहुन के मुंहवा देख के पानी पी ले तू पानी मुंह दिखाओ तनी जी का पानी रवा पिया भाई बाजी जान ले तनी रवा एक मरद पे तू का मेहरान हो भगवान साथ दबात रहेले सा करम दादी ना जी वो बुढ़ो भागल में के तार बुढ़ारी में जवानी जगो आग फेंको ए माई रात अच्छी करत रही नु नतिया भागे जो करत रे बोले को टणक बंदू को ड्राइवर ना रहला तार बहनिया पर ड्राइवर रही यहाँ के गलती नहीं के माई के कुल गलती बा आई हो बाप्पा
कर जा आई हो हम अपना घरे चलनी बा अरे जा ना करी हो दादा आई हो मैया ओ बेकरा के का कहबा चली, जब जन्म चली, तक पानी कर पी, बात चली का? का बा का चुप पानी पी के चलो ने के मारी तूरी आई ए भौजी मुहावा